तो सितंबर 2006 कभी ना भूलने वाला दिन। तत्कालीन सरकार सीपीएम की टाटा मोटर सिंगूर में फैक्ट्री लगी थी और फैक्ट्री लगाने के लिए तत्कालीन सरकार से जमीन मांगा था। तब तत्कालीन सरकार ने जबरन किसानों का जमीन टाटा मोटर्स को सौंपने का फैसला लिया था। खबर फैलते ही सिंगूर निवासियों का काला बादल छा गया था। तत्कालीन सीपीएम सरकार ने सिंगूर की जमीन का अधिग्रहण किया और सिंगूर बीडीओ कार्यालय से अवैध रूप से किसानों को चेक जारी करना शुरू कर दिया था। दुखेर बेदनादायक दिन 25 सेप्टेम्बर सेदिन बीडीओ अफिस घेराय सेदिन हजार हजार सिंगुरेर कृषकके बामफ्रंटेर मत्तक पुलिशरा तारा लाठीचार्ज करेछिल एबं आमादेर नेत्री ममता बंदोपाध्यायके टेने हिजड़े बीडीओ अफिस थेके बार करे हावड़ार द्वितीय हुगली सेतु थेके ताके छुঁড়ে फेले देওয়ার हुमकी दिएछिल गंगाय फेले देওয়ার। আজকে সেদিনের সেই লাঠিচার্জ পুলিশের নির্মম অত্যাচারে রাজকুমার ভুল সেদিন ভোরের বেলায় বিডিও অফিস থেকে জাহাজ করে সে বাড়ি হামাগুড়ি দিয়ে পৌঁছেছিল এবং ভোরবেলায় তার মৃতদেহ পাওয়া যায় তার গ্রামে। পুলিশের এই নির্মম অত্যাচারের সেদিনের সেই হত্যাকাণ্ড নিশ্চিতভাবে মানুষের কাছে বেদনাদায়ক দুঃখে বাংলার মানুষ প্রতিবাদ করে, আমরাও প্রতিবাদ করেছি। সেই সিঙ্গুর আন্দোলনের প্রথম শহীদ রাজকুমার ভুল আজকে 19 বছরে তার মৃত্যু দিবস পদার্পণ করলো। প্রতি বছরই আমরা এই দিনটিতে আমরা